इते आ जा माँ से मूत पी के। का कही तैने? सास की कित्तो ब्रांड की दारू पी लो, लेकिन तैं हमेशा जेई के कौन मूत पी के आ रहा? हट पगलू, दारू पी के। हाँ, जा तो माना थे कि दारू पी के मरो हुज्जे। ऐसे बिना दारू पिए में कोई हिम्मत हो। मेरे याद आए काऊ। 8 दिना से तो मोई बिटिया की बिल्कुल खबर तक नहीं मिली है। आज आ जावे जल्दी, सो मूं फोन लगवाऊं ने। रामधई ले बिल्कुल बात नहीं होत आ। आ गए? हाँ, उतना कुआ पे गए थे। हाँ, जा कह रहे। हाँ। इतना मोड़ी है, फोन तो लगा दो। अरे लगवा दे, तुम्हें बैलेंस नो तो है नहीं है मुतांदे में। हाँ, दारू पीवे के लाने कैसे पैसा रहत? बैलेंस के लाने पैसा नहीं है। अरे हरे, मैं ते कहूँ इतनी दारू का पियत। मैंने कौन बिटिया हो दुख में पटको, ऐसे घर में पटको, और दमाद, आ हा हा हा, इतना प्यारा दमाद। अबे अगर क्यों खाट पे बैठे होवे, तो नीचे बैठ जात। भली मानना नहीं है, इज्जत क्या तुम हुई? ये क्या तुम होते इज्जत? तो हमारा ज्यादा नहीं कहेगा, हम जाने तो उनके कौन है। देख, पावनन से बस उल्टे सूधे ना बोल के, न दाई हम के मुँह के मेक नहीं। देखो, तुम उनकी पे दाई क्या लेती इतनी ज्यादा है? अरे हैं, हमें दमाद तो ऐसो मिलेगा कि जो समझो कि लायक आ जैसो। हाँ, जब भाई तो फोन नहीं लगाऊंगे, तुम्हें बिटिया, हाँ, 8-8 दिना, 15-15 दिना हो जा तो फोन नहीं लगाऊंगे, इतना बात करें दे बिल्कुल। बैलेंस नहीं है, मैं जो, जब तो बताओ जाके बैलेंस। तो मुँह से नहीं लगा सकत का, कौन तई से लगाऊं नहीं आऊ? काम धंधे में भी दिया तब रोजीना दाऊ की, रोजीना काम रात तो है पता, दाऊ साहब ने बैठा था भी। नौकरी क्या 15-20 हजार को महीना कमा, तू दिखा जो, रोजीना लगाऊ था मैं। तो ही खान तुम्हारे 1 घंटा ना पतिया उतरा। आओ, हाँ। दाऊ साहब लो बैठा, तीला बैठा। मुझे तो पता है कि कितने बैठा। तो जा तो पहले ही अच्छी लगती, अब तो नांगन हो गई। मैं जाते गर्मी में। अब भाई क्या ही क्या डिग्री लेके घूमने तो। ससुर लाखन को पता मरो जात बूढ़ो आदमी। अकेलो ही ढोरो, अकेलो ही लगा रहो। ओह नो! लगा को नहीं है बिल्कुल आसो। का बताऊं मैं, कछु का तो नहीं बन रहा। अब फैले आऊंगे घूमना। ये अब सीधी चल, दिमाग के जा रही। धर तो बेटा, तेई धर ले गुम्मा। हाँ दादा। और ले का, का है कैसो? आओ नहीं आओ, जैसे क्या नहीं आओ? अबे नहीं आया दादा अबे। ये कब पता नहीं मूत के धे, कहाँ के लगा फेंक, ना देखे पनाते, जो जन्मदिन, जो मरण दिन हगा दे। यही में मौज में तो सुन सुन के। ये अपने मन के हो गए हैं, समझा तो नहीं है तुम? अरे तो तुम तो कह सकती कछु, मैं तुम्हारी पले ना में झुला रही हूँ गे। हमारी क्या मानत है सबे? हाँ, हाँ, काने कछु नहीं है, मानत है। तो तुम्हारी ने मूड पे चलाओ। अब भाई कैसे तो तुम्हारे लोग तो समझा ही नहीं है उन्हें। हाँ, समझा ससाए, हाँ। और अन्य मुँह पे कोनी ज्यादा जाता बूढ़ो आदमी में। हाँ, ठीक है दादा। ए, जा ससुरी, अरे, अरे। कहाँ जा रही जा? अरे जा, बेटा, मैं तो ले जा जैसे मनत। पता लो नहीं है इनको के कब लो मांगने इन्हें। जब से गए से उनको कोनो भरोसो नहीं है। दद्दा अकेले काम कर रहा पूरो, के इनको समझ में नहीं आता कि कहाँ फिरत रहत हैं अकेले। जब से कर रहा सुबह से ऐसे काम में दद्दा कहाँ लो घर में काम। उनको है बिल्कुल। मैंने कहाँ गए हैं, कहाँ नहीं गए हैं। आ गए थे? जा कही है। का कही बताओ? रोटी खाना, रोटी, भूख लगी है हमें, भूख। भूख लगी है, पहले हमें जो तो बताओ, तो हमें लो 4 दिन तक कहाँ बने रहे हो? ऐसो करनी है उसने तो। और जो का लेके आ गए तुम हाथ में? अभी दद्दा देख ले, दद्दा पतो नहीं है कि जो पिया था तुम। तो हाँ, ज्यादा मतलब कतई कतई कहवे की आदत है का हमारी समझ में नहीं आवत है। जब एक बेर कह दी कि भूख लगी तो लगी है, रोटी दे, ऊ दद्दा सुन लेवे तो समझेगा बात के, चल ना, हाँ, चल, चल। तू तो रखी है रोटी, जाओ खा लो, काम करो, इधर 10 बजे से कर रहे काम, तुम्हारा तो कोनो भरोसो नहीं है। तो हाँ, का लग रहा कि हम अपने पैस के रोटी खा लें? का लग रहा तो है? तो जाके खा लो, दद्दा के संगे काम कर रहे हैं। रोटी दे, चल। अभी दद्दा सुने ले रहो थे। वो तो सुन रहे हैं, सुन रहा। अब से बहू कहाँ चली गई? तो आगा तो नहीं। जल्दी आ जा, रोटी खा के कहाँ भग गए दोई हो। लगो रहने दे अपना, का बताएं, यही है बहू मानी बात। नहा या नहा। जा गई हमने। का गई? रोटी का बनी है? रोटी तो छोड़ो, जो बता तुम सेठ किते डाय आए हो? तो वहाँ सेठ की पई है तो जो दिखा नहीं रहो कि हम उधर टिकट दस निंग के यहाँ से को मोटरसाइकिल लेके रो नहीं आओ है उठावे के लाने हमें। और जो जूता हो तो मैं पीबे, पता ही नहीं है कहूँ जूता डाया, कहूँ मोबाइल डाया। घरे देखो 2 महीना से बात नहीं भई मोई बाई से। बात नहीं भई, तो हाँ बात बड़ी करने का जो समझ में नहीं आयो। ते को माया गई है का तो बात करने अपनी बाप मताई से। तो कब माया जब करनी है बाई से बात 2 महीना से भाई, तो नहीं लगा था अपने मन से के घर बात कर लेवे हम। तुम्हारा तो कोनो भरोसा नहीं है, कहूँ से चप्पल डाया है, कहूँ सेट डाया है, उधर मोबाइल हेराया है। अंदर कतई कतई ना कहे जान दे, बोले भी। तुम तो बहुत कर रहे, तब तक हम कह कह के वो परेशान रही जा रहे, और तुम्हें लेवे जे है। तुम करत कोनो काम आम? ते ज्यादा कतई कतई ना का बता दी हमने। अब ससुरे ते में का होना, कोनो मजा ही नहीं आ। जा कही हमने। का कही? 2, 3, 4, 500 रुपया दे। बोलो नहीं है तो पैसा। पता कतई ना कही ये बता दी हमने, जब 10 दाना तो दाना ही हले 2000 रुपया, पर ना। कहाँ से आया मोलो पैसा? दद्दा ने पैसा दे दे तो घर की सब्जी के लाने दे दे, तुम्हारा तो 4 दिना से आए नहीं है, तो तुम्हारा तो कोनो ठिकाना नहीं रहता। तेने 4-5 दिना में 2000 की सब्जियां पोंग लई है। का कहा ऐसा? हमें जो बताइए तनक पहले। घर में का हो तो का जो बताओ तुम। अब इस के बाजार से ले आते सब सामान, तेल ना होतो, नून ना होतो, सब्जी ना होती, हल्दी धना सब तो चानी हो घर में, तुम्हें तो ले आके देने नहीं है कोनो सामान। तुम्हारा तो खुद ही को पतो नहीं रात के कहाँ डरी रात हो। अब दद्दा को नहीं है पतो कि भी कहाँ चलेगा, अभी बुला रहे हैं जब से होते। तो दद्दा से प्रेम है कि अपने आदमी से प्रेम है, कछु जो नहीं तो इस समझ में आऊं लगत का कि हम का काहे के रहे हैं। तो जब देखो, जब दुनिया भर की ये बकवास करना दादा, जो तो बता पहले हमें। तुम फालतू हमारा बकवास न करो, ठीक है? और तो दद्दा के लिए भट्टा लगा रहा है, तो चलो तुम संगे और भट्टा लगवा लो दद्दा की। दद्दा कब से बुला रहा है तुम्हें? तो हाँ, हम काम करे वाले दिखाया का जो तो बता पहले हमें। ओ का तुम्हें करने जो बताओ तुम? ते 500 रुपया दे, मजा नहीं आवे, वो दो क्वार्टर वो पीने हैं। हमारा तो ये अंदर पैसा, लेकिन हमें जो दारू पीवे के लिए नहीं देने तुम्हें पैसा। ये तो याद है माँ से मूत पी के। का कही तेने, सास की कित्तो ब्रांड की दारू पी लो, लेकिन ते हमेशा जेई के कौन मूत पी के आ गए। तेने का कही के मूत की चर्चा तो कर रही है। वो कहाँ से पी के आ गए तुम? अब हमें क्लियर क्लियर बता दे, पैसा दे रही कि नहीं दे रही है? हम नहीं दे रहे पैसा। हाँ, छोड़ो, हम पूरे तुमने दे देते पैसा। ते पैसा दे रही कि नहीं दे रही है? पैसा दे रही कि नहीं दे रही? ते पैसा दे रही कि नहीं दे रही हमारी? अगर हमें पैसा नहीं मिले तो ते जाना था कि हम का, हमें पैसा चाहने तो चाहने, चाहे जो लो हो जाओ, बता दी हमने। खोल अपनी गठान, खोल अपनी पेटी, खोल जो का जो हुबे सो। इधर ही हमारा पैसा है, हम मांग दे के लाने। अपने बाप से मंगा दो। पैसा दे रही कि नहीं दे रही है? कतई कतई कही है हमारे और अब ये बता दी हमने, और वो तो बताई के अंतर दे जाना थे हमें। पैसा भाई दे दे, दावा का उनको। पहले ना जाना अपने घरे। पैसा ले फटाफट, ते कौन जा सकत है जब तक हमें तो बताए। ते समझा थे हमें कि नहीं समझे, जो बता पहले। जो तेने कौन बाप के लान ले लो ये बैग, हमें जो तो बता पहले। तुम्हारा बैग जो मैं घरे जाने ही आना तुम्हारे ते। लोग यहाँ से भाग जाते हैं हमारे यहाँ से। ज्यादा कतई कतई कहिए ना, देख बता दी हमने। नहीं आने तो हमारे वालों ने दिलवा भी खिला लो, यहाँ से अरे जा, निकल ले पतरी गली से, कौन तोरे भरोसे यहाँ बैठे हैं, ते को हमें झुलना में झुला रही है। अबे देखत हम तो, ससुर एक दिना में भगत फिरो तैसे, जा तलाश आता है कि नीम बाण की बखरी कोना। हम तो तुम्हारी ऐसी तैसी हो जाए या कहाँ भी दे चक्कर में। अकेले लायक आ हैं, दद्दा अकेलो कमाउत है कहाँ भी चक्कर में। एक तमाचा में मुँह दे, कहाँ भी चक्कर में। जब देखो माता ही रात दारू पी के। ये तो जब भी आओ सो। कहाँ होगा बहू, कहाँ भगत जाते हैं? घरे जा रहे हैं अपने, तुम्हारे लायक मारो है दारू पी के। हमें नहीं रहने तो देते। बेटा रुक जा, वो तो ससुर है ही है, सब समझा दियो, ते ना जा। हमें नहीं रहने देते, ना रुकने तुम्हारे ते। जब से देखो लायक तुम्हारे तो मारा था दारू पी के, तुम्हें तो समझा नहीं जाता होगा। अरे मैं समझा दिया बेटा, ते ना जा। हम तो जा रहे हैं अपने घर, तो नहीं रहने यहाँ। मोई ना धुबवा देगा। Oh no! वो समधी, समधन मोय समधी का के? ए बेटा रुक जा ना, हाँ भगिया बहू। रुक जा बहू, रुक जा। ओ बेटा भगिया ना, हाँ। अब का बताऊं मैं, ई सास के लड़का, हाँ, इसकी करतूत ना कहता ना धैता। जो काम मर गई, नकटा से परेशान है। अब बताओ, बहू भग गई, मोय तो नाक कटवा, का होगा? बाबा, बहू काहे भग गई? मोय का पता दद्दा, देखिए मैंने रोटी मंगाई तो उन्हें कहा बिल्लियाँ मिलियाँ ऐसी फेंकत ती बा। अरे तेने तो रोटी मंगाई हुई जाए। राम जी बेटा, ते बहुत सारे बहू बा ऐसी है अपने मन की। ओको नन तक क्यों किते ब्याह का हुआ था दद्दा, तुमने कभी समझ ही में नहीं आई हमारी तो। आए, सास के जा बताई। अरे, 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 अंदर निकल आ। बाबू, हाँ, पैसा ना कर सकता रे। तो हमें जाता बता। ए, सुनो तो, हमारी बात तो सुन लो पहले। तो देखो तो, जब देखो जब मारत ही मारत रहत हो। काहे तो का सुने, बता का कह रहे होते हैं? अब देखियो, देखियो, हमें तो जा काने ती। हाँ। तो देखियो, तो देखियो। का देखियो हमने सब? अब देखियो, अब तुम्हें तो ऐसो ब्याह का के दादा। हाँ है बुराई, हाँ है बुराई, हैं? हाँ हमने सुने, और जे का गुम्मा पैसो जे को तो बाप लगाए का? तो लगा लो, का दिक्कत? अरे, दारू पिए नहीं? मैं नहीं पी रहा हूँ। मैं सुन, बहू है लुबा के लिया, तो भाई जो काम रहू अब लगाऊं ने, ऐसे ही में धर दो के आगी। धर दो सो। तो का ये मेहनत करी सब जा, ये, आई? ठीक है, लुबा ले आओ तुम, लुबा ले आओ। तो लुबा के आ, जब आ जा घर में, नंदा सुने, तो खाल सो दे दे। लुबा ले आओ। तो चल निकल इधर से। लुबा ले आओ। नकटा ने घर बात कह दो, बहू हती सीधी सादी से हो गया भगा दो। दारू पी के यहाँ लगे जे, दारू का पी रहे। बाई, ये कहाँ चली गई? बाई, का बाई कहाँ चली गई? जिधर भी होती है पहला। बाई। का होगा बेटा? काहे रोवे लगी? का होगा? हाँ, बाई। का होगा? कौन है, कहाँ गए? और ये पता नहीं, मम्मा आज दारू पी गई है ना, मारो। दारू पी के मारो? Oh no! ये तो जगह तो वो ब्याह कर दे, तुम्हारा दारू पी के तो मार ना तुम्हारे। हट, पगलू, दारू पी के। हाँ, जा तो माना दे के दारू पी के मार हुज्जे। ऐसे बिना दारू पिए में कोई हिम्मत हो। मेरे याद आए काऊ। तुम ज्यादा मुंह ना चलाया कर, ठीक है ना? हमारे दमाद के बारे में कोनो मतलब गलत ना बोलियो, बता दी मैं यहाँ पे। तो हमारा ज्यादा ना कहे, क्यों कह सके बिटिया है तुम्हारो, तुम जो नहीं सोचा कि कितना कछु खावे, सुबह सोई की पिच लेवे लगे हो। बिटिया की आदत है मावे की। अगर ते काम नोने नोने निपटावे तो का हम आवे पानी, ते बता। कैसा बाप है, दिखता बाप के नाम पे कलंक हो तुम। दमाद के बारे में गलत नहीं सोच सकते, देखो। जैसे खुद दरुआ हो, एक तो दाऊ, तेरे बाप की बियत का। हैं? चल, पटक दो, मैं कही दूं तेरी का होने ब्याह। अरे हट, लड़का गऊ है। हम क्या लायक गऊ है कि थर्मस नइयां? हाँ, पड़ा है एक नंबर को। गऊ है वो, जो है वो, वो है। मोई बिटिया हाँ ओते पटक दा, मैंने कही थी कि मोय नहीं करने बियाह, लेकिन जबरदस्ती कर दा। अब हमारी बात जा कान खोल के सुन लो। अब चाहे पाहुने आवे और चाहे उको बाप आवे, लेकिन मोई बिटिया ऊ घर में डग नहीं धर रही है, ना जाने या। जब तक उन्हें अपनी गलती को एहसास ना हुई है, जब तक मोय अपनी बिटिया हाँ नहीं पहुंचाऊं ने। और तुम ज्यादा लुका लुका ना कहियो, नंता हमने तुम्हारा मुंह में डाड़ी पटा लई हूँ। चल बेटा भीतर। आओ पहुंचा दे माँ। बेटा चले जा। चल बेटा, घर आबो तुम, चले जा। हाँ, चले जा। या तो देख, या तो अच्छी बेटा नांगन है, जब से जा आई नहीं के दुख में दारू पी बस ही का है। कब वहाँ पहले से मूत पियते, हमारे दुख में का पियन लगे? ना माँ की राण ने से कहा था, सो पियन लगे ये गल। मैंने तो कहा था, हमारे दद्दा ने ब्याह, खुद पिया तो दमाद भी ऐसी घूम जाते हुआ बिल्कुल। तो क्या बनत है? हम तो दूसरे से तनक कसा है दमान वया जाती, दो चार दिन रुकती, बहाने पीवे तो मिलती है गांधी। भैया। हाँ। जाके हमने तुम रश्मि है चीन्हत हो का? हाँ, चीन्हत तो है। चीन्हत हो? हाँ। जाके के माहो माहो रोड है तो हम ना हो पड़े आए तो घर पहुँच जाते हो। हाँ, पहुँच जाए तो सीधे चले जाओ। सीधे चले जाए? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। देख बेटा, तोई जिंदगी तो बर्बाद करी तोए बाप ने। अगर तोए बाप ने अच्छी जगह ब्याह करो होतो, तो जे दिन काकी, काकी। हाँ। जी आजू आ रहा है, हाँ। ये दीदी को नाम पूछते। का कहते? तो कहते का तुम रश्मि हाँ चीन्हत, सो हमने कही थी, हाँ, वे कहते हम गलत जगह हो आ गए, हमने कही थी, तो चले जाओ। सो आ गए, सो का करने का, कौन गगरी लेके बाहर ठाड़ो होने, आ जावे सो। बहुत गुस्सा में हते थे वे। देख भाई, हमने जे भी उनके संग होते जा सो मारा थे वे। तुम टेंशन ना लो, ते आऊँ तो हमें ऐसी तैसी कह देने आ भाई, how. ते आऊँ बहन दो। चले जा बेटा, चले जा, जा। हम देखा तो अच्छे से। भगा दे जो भाई उन्हें ते आ जाए सो। हम तो भगा दे भी, तुम का करने? तेना ने काई के बारे। आज मैं तैसे देखा कितने यार, कितने गर्राट जे मुँह उतरा, 1 मिनट में गर्राट उतार जे पूरो। अरे, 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 अरे। उते कहाँ बैठा जा रहा है? तो तुम जो बताओ, तुम आए काय के लाने हो? लुबावे के लाने आए हैं। हाँ, लुबावे के लाने। तो तुम्हारी खुद की खेती तो वा, सो जब मन करो सो कुचल्ला, जब मन करो सो लुबा ले आए। देखो पाहुने, हमारी बात कान खोल के सुन लो, हमारी बिटिया अब डग नहीं धर रही होते, चाहे तुम कछु कर लो। तुम कैसे आए ऐसे ढीठ आ, जर बेशरम आ, जर तई दोरे में हैबे हैबे आउत हो, नाक नहीं दिखाई जाई, फे भी दिखतो, शर्म नहीं आवता। देखो, हमारी नहीं हती कछु गलती। तुम्हारी कहाँ हती? बा तो गई थी ठेका पे, हमारी बिटिया गई थी और वही ने पी थी और चढ़ तुम्हें गई थी फे, हैं? अब देखियो, अकेले मैंने रोटी भर तो मंगाई थी। तुम चुप रहो, हमें तुम्हारी सफाई नहीं चाहने यार, ठीक है? इतना सफाई दो, इतने से यही से हमने देखो पाहुने, अबे तक तुम्हारे पाँव पूजे, अगर तुम्हें पीठ ना पुजवाउने हो तो जैसी बता दो। तो बस पहुंचा दो अकेले। अब नहीं पहुंचा है, बहुत देख ली तुम्हारी। अब का कालो देखें जो बता है, एक दे पहुंचा दा, दो दे पहुंचा दा, तीन दे पहुंचा दा। अब हैवे हैवे हमने बिटिया ई के लाने पाली थी, तुम्हारे मारवे कूटवे के लाने। देखिए, मारत कूटत कहाँ है, अब तो रोटी मारी, रोटी भाई, नहीं हमें। चूमा ले रहा, दो ही टाइम चूमा ले रहा। का बेटा, जो बताइए थे, इनने मारो तो कि नहीं मारो तो? मारो ना तो भाई, इन मारो तो इनने हमें। तो कौन का मारे थे? डेली दारू पी के आ जा तो मारे थे होते, हम ही जाने। अब देखिए, बात तो है, घर में होत रहता ना, मना ऐसी नहीं होत पाहुने, जैसी तुम्हारे घर में होत। कसाई हो तुम, भगवान ने का पता तुम्हें कहाँ से कसाई बना होतो तो रोज मोएगा काटत रहते। अब देखिए, तना कहीं हाथ ही भर तो अच्छे बगाओ के लोते में तो ढिंडोरा पीट रहा है। अच्छा, हाँ, अच्छे बगाओ सो ढिंडोरा पीट जाओ। वो फिर लाते हैं छुपाउने ती का तुम्हें, हैं? अब देखियो बाई के, अब देखियो 2-3 दिन हम न्योते का चलो गो, सो तुम्हारी बिटिया खा खा गया था हमारे ऊपर। सो हमें नहीं जो बड़ा पंसाजो लगा, ठीक है? हमने सोची अपनी फूल सी बिटिया दई दी तुम्हारे हाथ में। अब फूल सी है, अब देखो तो पहले, ऐसी ऐसी तो छुट्टा गाई देते हैं कि हम कब तुम्हारे कौन है गाई देवे की जगह, तुम हमारे घर में नहीं है ना, तो दो ही टाइम खटरी बैठी तुम्हारी। वो तो खाने ही लगा सर। अच्छी नागन है दोई मताई बिटिया, अच्छी बिल्कुल। आप कछु ना पूछो, ऐसी ऐसी आ रही हैं कि मुँह पे हम का बताऊं। का कह रहा पाहुन? हाँ, नहीं, कछु नहीं। अच्छी, चलो अब चलें। हमें नहीं जाने होते भाई जी, इन मारत हैं होते जासो। अब देखिए, माए ना हो, फिर का कहें, फिर कहे बुढ़ापे में। राम धई ले, जौन दिना से हमारी बिटिया गई ना, सो कल्लू अलग से पै गई। बिल्कुल देखो, ऐसी पतरी हो गई। जब गई थी ना, सो ऐसी हती भक्कू सी। ओते गए थे बाई से, जे तो चले जात पी के। ओते गुम्मा पर वग जो रहे हमसे। ओह नो! चुप हो जा, बेटा। हमें नहीं जाने होते। वो गुम्मा मोए दद्दा ने पाए हैं। ना से आज को जाने कैसे वो पंसाई लगा, अब भट्टा लगन लगो, सुबह पहुंच गई तुम्हारी बिटिया अंत है। आज ले ऐसी पूछ चुप रहो तुम, मुँह बसान लगत का तुम्हें, तुम कम से कम सासी तो बोले का है। जब देखो लावी, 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 लावी। पाहुन, तुम्हें तो अपनी इज्जत चाहत हो तो आराम से निकल लो, ठीक है? देखो हम आए हैं सो लुबाई के लिए, चार जोलो हो जावे। तो अगर तुमने एक मुँह से कही हो तो फिर लुबा के जाओ, ठीक है ना? बहुत दिना के तमाशे देख रहे हैं। तो दद्दा गत्तो के लुबाई की आई है ते। देखो, पहुंचाउने तो हमें है नहीं है, चाहे तुम सौ मूड़ के हो जाओ, यहीं से आराम से चले जाओ। लुबा के तो हम जाएं, चार जोलो हो जाओ। अच्छा, तुम्हारा तो चल रहा है, देखे लुबा के जाएं। राम राम पहुंचे, राम राम। अरे, बात तो कर ली, पहुंच गई थी।